दूसरा ले देखो कुछ शिक्षा लो हमरा से दुगोला गावत रहो लेके खड़ा कर देले बनी तुम गावत रहो चाहला के बाद गौनाई गालब ना आ लइकन ले फुहर बोलवावत रहो हां लइका हमरा का ठाला का दो छेछड़ा भी कहले एक जना केहू छेछड़ा कहला के अच्छे नाहियो कहला छेछड़ा तमे जिला परिषद कहला के का काम बा व्यास कमल भात संग गावत रहो जिला परिषद से थोड़े गावत रहो उ पद हो उ जनता के दियल हो हई कला हो कला में आवो दोसर बात में मत ना हो उतार पाहुन लगेले अजीत नु उतार पाहुन हवे 3 बेरा तारा लोग अपने के काम कर ले तीन हाँ तुम भेजल है नहीं अच्छा हो तन घूमे अब हाँ देखी तो पिया परदेसिया देवर घर लड़का गीत हो हाँ जी चढ़ते चैत मन लागत ना चढ़ते चैत मन लागत ना मन करे ना खाई सब्जी तरकारी अन से मन फाटल दुश्मन से निकला गतना छेकल तरकारी कोयल के कूक से हुक भाई सुनिया आल्हर करे जब पर चलत आरी आल्हर करे जब पर आरी चलत कोयल के कूक से हुक भाई सुनिया आल्हर करे जब पर चलत आरी रही के मनवा करे रे सखी मन करे की दी है कुंवर में के गाली तभी अपार देसी तो उनका संग बधारी चल जा ऐते बोलमुआ तो चलती बधारी ऐते बोलमुआ तो रहरी के आरी आरी मरती सी शिकारी रहरी के
बलमुआ तो चलती बधारी रहरी के आरी आरी मरती से शिकारी रहरी के आरी आरी मरती से शिकारी फौजी बाबू अच्छा अच्छा हरी के हरी हरी बहुत बहुत धन्यवाद फौजी साहब कौन बात ना इंडियन जवान बानी भारत की सुरक्षा प्रहरी बानी यहाँ के लगे हमने के छोटी थोड़े भगवान नारायण जी नचनियों के अब हो नचनिया अब ले लो राव नाम का पड़ी भाई राजकुमार जी बहुत 1000 रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना ले लो बाबा मोटर के थेली निकिया के खिलाई मोटर के छेमी निकिया के खिए के बधारी में चढ़ते गावल जाई रंग रंग के कैसे होई कोटिया खोलत वाली बतिया घरे अइले बाबा कैसे होई कोटिया खोलत वाली बतिया घरे अइले बाबा देसिला लय है सर ये केवल कमलवास कौर गई है ना तो हमारा चेला चपाटी गई है हाँ सिनेरा